जरूर हमर गांव म कोनो जबरदस्त जादू टोना करत हे, तेखर सेती ये भूत, पिशाच, रक्सा, मटिया सब निकल निकल के आवत हे। नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जे हर की संगवारी हो बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़े के अपन नाम में दम रखथे। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हवं फिल्म जेला के बनात हवय संगवारी हो मोहित साहू जी अउ आनंद मानिकपुरी, जेकर फिल्म के नाम हवय संगवारी हो ए ददा रे। जे फिल्म में संगवारी हो हमन ला देखे मिलही कॉमेडी, सस्पेंस, थ्रिलर अउ हॉरर के जबरदस्त तड़का। जी हाँ संगवारी हो, ये मूवी ह 30 अगस्त के रिलीज होइया हवय पूरा छत्तीसगढ़ में। त छत्तीसगढ़ के कहाँ-कहाँ शहर में अउ कौन-कौन से टाकीज में ये मूवी रिलीज होने वाला हवय, एकर बारे में आप मन ला डिटेल देबो। पूरा 50 ठा थिएटर में ये मूवी ह कहाँ-कहाँ रिलीज होने वाला हवय तेला। त साथ ही साथ संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा कि कहाँ-कहाँ रिलीज होने वाला हवय तेला। अउ साथ ही साथ नया हवा चैनल में त अपन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा-नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा-नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में आतेच रथे। त चलो संगवारी हो, बताथन कि ये मूवी कहाँ-कहाँ लगने वाला हवय। त सबसे पहली संगवारी हो, श्याम टाकीज रायपुर, कलर्स मॉल रायपुर, मैग्नेटो मॉल रायपुर, आइनॉक्स 36 रायपुर, आइनॉक्स अंबुजा रायपुर, पीवीआर सिटी सेंटर रायपुर, मीरा सिनेमा नया रायपुर, सिटी 36 बिलासपुर, पीवीआर बिलासपुर, शिव टाकीज बिलासपुर, अप्सरा टाकीज दुर्ग, तरुण एलवी दुर्ग, के सेरा सेरा दुर्ग, श्री वेंकटेश्वर भिलाई, मुक्ता A2 Bhilai, silver screen Rajnandgaon, Devshri talkies Dhamtari, प्रशांत एसआरएम धमतरी, श्री विठोबा टाकीज महासमुंद, बालाजी कसडोल, सिटीप्लेक्स भाटापारा, गरिमा सिनेमा पिथौरा, निहारिका कोरबा, चित्रा कोरबा, सिनेमूड कोरबा, सिनेप्लेक्स कोरबा, मुकुंद मल्टीप्लेक्स चांपा, पद्मिनी सिनेप्लेक्स चांपा, मेट्रो सिनेमा जांजगीर, डीएल मल्टीप्लेक्स अकलतरा, विनायक कोंडागांव, आप सिनेमा बिर्रा, श्री महल भटगांव, तक्ष मल्टीप्लेक्स शिवनारायण, रामा मेट्रो शिवनारायण, पीहू खरसिया, प्राची सिनेमा बालोद, मां भुवनेश्वरी कवर्धा, स्वरा मल्टीप्लेक्स कवर्धा, सिटी सिनेमा सारंगढ़, एजी सिनेमा नारायणपुर, शारदा सिनेमा दंतेवाड़ा, सिने वर्ल्ड मल्टीप्लेक्स कांकेर, मुरली मेट्रो सिनेमा कटघोरा, श्री सिनेप्लेक्स पाटन, लीलास मूवीज खरसिया रोड, जेसीएम अंबिकापुर, बसंत अंबिकापुर, जयश्री टाकीज नागपुर। ये तो रहिस हे संगवारी हो टोटल 50 टाकीज लिस्ट हे, जेमा कि संगवारी हो 30 अगस्त मतलब के कल ये मूवी लगने वाला हवय ए ददा रे छत्तीसगढ़ के 50 सिनेमाघर म। त संगवारी हो, आप मन के एतका म के नजदीकी सिनेमाघर कौन सा हरे हा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ये मूवी ला देखे जाने वाला हवा धन नी, तेन हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, फिल्म के अगर आप मन सॉन्ग अउ ट्रेलर वगैरह नहीं देखे हो, त आप मन यूट्यूब में जाके देख सकत हव। बहुत ही अच्छा खासा गाना भी हवय मूवी के, बहुत ही अच्छा खासा सुघर ट्रेलर भी रिलीज कर दिया गया हवय यूट्यूब में। त संगवारी हो, आप मन ये मूवी ला कौन सा सिनेमाघर में देखे जाहा, तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ एक ठा जानकारी संगवारी हो, आप मन अगर ये मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो देखना चाहत हवा कि ये मूवी कतका कलेक्शन करत हवय, त एकर बारे में त आप मन हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दहा, कलेक्शन वीडियो लिख दहा, हमन ओकर बारे में वीडियो जरूर बना देबो संगवारी हो, जब ये मूवी ह थिएटर मन म लगही त। त ये तो रहिस हे संगवारी हो, ए ददा रे मूवी के टाकीज लिस्ट, एकर बारे में कुछ छोटे से जानकारी। त संगवारी हो, अउ नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।